गए हैं। काय? अब थक गए, हम पे नहीं बनत इत्ते आदमन की रोटी। अच्छा। और का? कै जने हैं, बाप है, के मताई है, के हम हैं, हमारी भौजाई है, के एक और भौजाई है, देवर है? सबसे बड़ी समस्या तो तुम्हारी भौजाई है कि क्या है? काय? का दिक्कत? लेकिन अगर तुम मान जाओ तो अच्छी बात है, नहीं तो सुबह से हाथ में का आउत, औरतन के लूगर आउत है, आउत के नहीं? लूगर आउत, रोटी बनाउत सो, है कि नहीं? हंसाओ नहीं करो, बता देओ करे तुम, ठीक है, अकेली हंसते तुम हो गए। लेकिन सुनो राजा। हाँ। काय? अरे आज मोए न्यारो झूलबा ने। सुन रहे? न्यारो झूलबा ने। न्यारो। काय? बता तो रहे के काय? अरे आज मोए न्यारो झूलबा ने। और सुन रहे राजा? हाँ। आई जोरो के जेऊ लूगर माने। आज मोए न्यारो झूलबा ने, जोरो के जेऊ लूगर माने। अगर तुमने रोकी ना, अगर तुमने गलत करो। गलत नहीं कर रहे, अगर तुम नहीं माने ना तो हाथ में लूगर आउत, सुबह से तो जो ही मानने हैं। सोहन भाई साहब समझा दो। कह रही न्यारो चूल्हो बारने, अगर तुमने हमारे परिवार में गड़बड़ी करी, के परिवार मोरो जो बिगाड़ने। बिगाड़ नहीं रहे, बिगाड़ नहीं रहे। अगर न्यारो काय करो, हमारे बाप ने हमें पालो। अरे तो पालो, हम बात मान रहे, लेकिन नहीं हो रहा हम पे। बाप भाई मताई ने पाल पोस के तो बड़ो कर दओ। हाँ, सही क्या कह रहे हैं? सो परिवार मोरो जो बिगाड़ने, सोई तोखों ठाड़ो करके मारने। परिवार मोरो जो बिगाड़ने, सोई तोखों ठाड़ो करके मारने। सुनो तो। इतनी मार मारे, इतनी मार मारे। हाँ। हम कह रहे तुम करे आई फिरे तुम्हारी। सुनो तो, बे मार खावे बाई दूसरी हुई है। हाँ। अपन नहीं मार खावे बाया। अगर परिवार में गड़बड़ करो, मारे। अपन मारवे बाया, मार खावे बाया नहीं। लेकिन सुनो काय? अरे जेठानी से लगे पिया वही ताई बरतत। अच्छा। हमें पतो है, ठीक है, तुम जेठानी से हमारे ब्याह से पहले से जुड़े हो। हम? आओ तुम। अरे हमारी भौजी क्या? सो भौजी क्या, हम कबे किया है के का? शक में मरी जाए, केवल शक में मरी जाए। और तुम्हारे मायके से हर बेर भज्जा आ जात, हमके कुआ परो भीतरे, भैया आया। हाँ, भैया। आठ है रोजे भैया, राखी बंधवावे नहीं आवे, तो काहे नहीं आ सकत भैया? हैं? हैं। रक्षाबंधन पे नहीं आवे कहूँ। हैं, सो तो ले फैले दी टाठी। ये बांध नहीं। अनी बांध दो हमारे दोस्त। अरे जेठानी से लगे पिया वही ताई बरतत। अरे वही ताई बरतत गुइया, वही ताई बरतत, वही ताई बरतत जी, वही ताई बरतत। अरे जेठानी से लगे पिया वही ताई बरतत। और सुनो। हाँ। अरे पोटिया लाडेरा में सो अंगूठी खातर तरसत। हम कह रहे ये घर में छला नहीं बचुआ, जो कछु कमाउत सो ऊखो खुआउत जा रहे। अरे भौजी क्या हमारी, तुम्हें का चाहने? भौजी क्या सो हमें छोड़ छुट्टी दे दो, हम भाग जावे, वही तो रन लगो। अरे ऊनो नहीं, देखो हम रात के तो तुम्हें नो आ जा। ना सो सीते, सीते, अब क्या नहीं सीते? अरे जेठानी से लगे पिया वही ताई बरतत, जेठानी से लगे पिया वही ताई। करो? अरे आज मोए, आज मोए, आज मोए। अरे आज मोए आंगन नहीं झारने। आंगन नहीं झारो? और तुम झारियो के तुम्हारी मताई से झारवाइयो? अरे आज मोए आंगन नहीं झारने। राजा। हाँ। अगर तुम नहीं झार सकत तो भौजाई से झरवा दियो, का दिक्कत है? अरे, देखो, तुमसे जेठी पुरानी है, तुम्हें करना चाहिए काम। ऐसो उत्ता ही करें जिते करब जोग हुत, जे हमई हमई करत रहे का? नहीं, कभऊँ कभऊँ बे कर दे, लेकिन तुम्हें ज्यादा करना चाहिए। अरे आज मोए आंगन नहीं झारने, जोरों के झुमरू बरसाने। आज मोए आंगन नहीं झारने, जोरों के झुमरू बरसाने। हम जा कह रहे। का कह रहे? तुम आंगन नहीं झारो। नहीं। अरे तोरी खिला रही है भौजी पूरी खाड़ू। मोड़ी मोड़ा तो बे खिलाऊ। काय खो राजा झूठ बोल रहे बे, एक दिन नहीं छिया दिया। अरे तोरी खिला रही है भौजी रोज खाड़ू, और ते नहीं लगा पा रही आंगन में झाड़ू। हाँ, तो इते में कौन आन गाँव की नोई आ जात, हम यहाँ झाड़ रहे। तो देखा, हैं। कि मोड़ा रोड़ा, मोड़ा, ले ली, ले ली, दीदी मोड़ा। अब बेचारी हमारी भौजाई दिन भर टांगे फिरत, हैं? तो काय को हुआ है तो जब नहीं खिला पाओ? हाँ, सो डेरा सोई पूरो पचा गई है, मोड़ी मोड़ा खिला खिला। तोरी खिला रही है भौजाई खाड़ू, ते नहीं लगा पा रही आंगन में झाड़ू, ते नहीं लगा पा रही आंगन में झाड़ू। काय? हाँ। अरे कछु कहो सो आँखें ने कान ने। ये तो अपनी पुरानी आदत है। हैं, आदत है, ये घुस जाने सो भीतरे। ये कहीं ठूसा में भीतरे हो जाने। हम कहे तुम्हारी फेंक जे हैं सो। हैं? अरे कछु कहो सो आँखें ने कान ने, तोय गोरी ठाड़ो करके माने, तोय घर जो बेगाने, तोय गोरी ठाड़ो करके माने। और ये एक बात और राजा। हाँ। अगर घर जब अपने दो बने हैं, हाँ। ठीक है, या तो बा रहे घर में या फिर हम रहे। अच्छा भौजी। और का? देखो, न्याव नहीं करो, दो ही जन। न्याव नहीं कर रहे हैं, न्याव की जड़ तो केवल तुम्हारी भौजाई है। किते जाओ? हम तो क्यों चले जाए, हम तो बाहर चले जाए, दिल्ली चलो तुम संग। अच्छा, दिल्ली चली जाओ। आओ। हाँ, के मायके चली जाओ। मायके चले जाए। हाँ, मम्मी के यहाँ गई, तम के मम्मी हम आ गई कि भाग जाओ बेटा, तुम ही फिरो। हाँ, बिल्कुल। लेकिन राजा सुनो, काय? हाँ। अरे बारे है पोर में अपन दोई मड़ा में। अच्छा, मड़ा में। अपन दोई मड़ा में रह, जो पोर में रही है। बारे पोर में हमारी भौजी। काय, काय नहीं रह सकत? तुम जो नहीं रहो पोर में। आए तो जब बे नहीं हती सो बे मड़ा में रही है। अपन दोई नहीं है सो अपन रे भी मड़ा में। अच्छा। और और? काय? हाँ। और जगह जमीन आदो अब हिस्सा ऊ पड़ा में। अच्छा, पड़ा में भी हिस्सा है? आदो हिस्सा है पड़ा में। तो पड़ा को तुम का लेओ? हम तो कछु ले साहब। अगर ये पड़ा को बंटवारो ही करें तो पड़ा को तुम का लेओ? अरे यार, वो बिके सो कछु भी ले। चलो ठीक है, पड़ा ही बांट लो तुम तो। भज्जा भौजी को। तब आदो तुम्हें चाने पड़ा। तो क्यां को हिस्सा लेओ जा बताओ? हम तो क्यां को ले, लेकिन हिस्सा आ तो बताओ, ये पड़ा बात नहीं। ओके? जगह जमीन या तो हिस्सा पड़ा में, हिस्सा पड़ा में राजा, हिस्सा पड़ा में, हिस्सा पड़ा में राजा, हिस्सा पड़ा में। काय? अरे बा लगी घंघरिया फाड़न में। अरे बा लगी घंघरिया फाड़न में। की घंघरिया फाड़न में? भौजी की। ए! काय? अगर तुमने ऊकी घंघरिया को हाथ लगाओ, तो तुम जीवन में पैर नहीं पाओ। काय? अरे बा लगी घंघरिया फाड़न में, और राजा जोरो के सो जो लूगर मारने। हमें लूगर मारो। मारे के गोरी हमें मारो लूगर, हम टोड़ा रे तोरी थूथर। तुम काटो रहो। हाँ, हम कह रहे, एक ही रापट के तुम्हारे 64 दांत झाड़ दे। 64 दांत झाड़ दे। काय अज्जू, एक रापट में इनके कै दांत झाड़ दे? 64। कितने होत? 64 होत। का रे? कितने होत दांत? 32 होत। 32 तो ये संग गिन ले, नहीं को भज जाया। हाँ? अरे जो ते मारे मुँह में लूगर, हम टोड़ा रे तोरी थूथर, हम टोड़ा रे तोरी थूथर। हाँ। एक दिन ताव जो उतारने। काय को? हमें इतनो ताव भरो। सही बात, कन लगत के अगर पहलो पहलो प्यार होवे तो बहुत गाढ़ो होत है। बताओ, भौजाई के पीछे खुद की लुगाई से कह रहे, घरवाली से ऐसे ऐसे लड़ रहे। हम कह रहे, सुनो, तुम्हें हमारो परिवार अच्छो नहीं लगत, हमारो हल्को भज्जा अच्छो नहीं लगत। हमें सब अच्छी लग रहे, लेकिन तुम्हारी भौजी अच्छी नहीं लग रही। अरे बीघन कारत जा देवरा के, बीघन कारत जा देवरा के, मारे सुनो। राजा। तुम समझ गई? हाँ, अब ये गलत गलत तुमने कही। के बीघन कारत जा देवरा के, हम फिर मारे तुम्हें जेवरा के। काय लबोदरा नहीं मिले? ना, जेवरा उलझल जा, जिते गलत छे। हाँ। अरे लबोदरा अच्छा है, ठीक है, जेवरा मेवरा खराब होत है। बीघन कारत जा देवरा के, फिर हम मारे तुम्हें जेवरा के। सो ये कई दार में कह दो, एकदम दो दो तीन तीन बेर काय को लगे के? देवरा जाने कितने पहुंच गए। वे तो होता ही है, ठीक है। कि फिर हम मारे तुम्हें जेवरा के, सो जेवरा नंग नंग में उलझाने। हमें जब दे, सो जेवरा नंग नंग में उलझाने, गोरी तो ठाड़ो करके मारने, तो मोरो बिगाड़ने, गोरी तुम्हें ठाड़ो करके मारने। और राजा। हाँ। तुम्हारी सबसे बड़ी समस्या तुम्हारे भज्जा में है। का है बताओ? हम बता तो रहे हैं। हाँ। अरे जेठ पर गए सूदा और तुम्हारी भौजी बनी है मताई। तो का ले ले? अरे तुम्हारा भैया पर गए सूदा और भौजी बनी है मताई। तो हम तो रोज कर रहे। हाँ, का? हम तो रोज कर रहे तुम्हारी की बड़वाई। खुश रहो। हम उनकी कितने करत बड़वाई, तुम्हारी की करे। खुश रहो, खुश रहो। अरे जेठ पर गए सूता पनी है मताई। सब रोले मांजे की अटाई। अच्छा, तुम्हें जाने नेचे को। नेचे को। अरे नेचे को सब रोले मांजे की अटाई। ये नेचे को सब रोले मांजे की अटाई। मांजे की अटाई, राजा मांजे की अटाई। राजा। क्या बताओ, तुम्हें नेचे को भी जाने, मांजे को जाने। अरे, हमें जिते को मिल जाए, वो अच्छो है। हम कह रहे, सोच मांझ में रहो। हमें नहीं रहने। हैं? नहीं रहने। काय? ऐसी बात है ना, यार, सोच मांझ में रहो। हमें नहीं रहने, कह दई तो कह दई। अच्छा। हमें नहीं आ रो रहने। देखो, हम रिपोर्ट कर दें पुलिस में। ऐसो कर दो, ई में कल लगे दो ही जनों को झगड़ा, जेको बीच में सुलह बना, देखो दो ही जनन में हो रही बात, है कि नहीं? अच्छा। आओ। लफड़ा नहीं। सो आज मोए, ये राज मोए, ओ राज मोए, अरे राज आज इज्जत तोड़ा दे। अगर माने नहीं तुम, तो बात वाकई में थाने तक आ है। इज्जत की बात नहीं कर गयो। देखो, 1 घंटा में बंटवारा होत दिखाने। दरोगा जी, सुन लो इनकी बात, फिर हम कहें तो हमें दोष नहीं दीजो। क्या कह रही, बताओ। पट लिख लो ना दरोगा जी, मामला। अरे जखोरा में दिल लुट गया मड़ौरा की छोरी का। ई जखोरा में दिल लुट गया मड़ौरा की छोरी का। रपट लिख लो दरोगा जी, मामला चोरी का। रपट लिख लो ना दरोगा जी, मामला चोरी का। राजा, सो राज आज इज्जत तोड़ाने। अच्छा। ये तोड़ाने, हाँ तोड़ाने, ये तोड़ाने। इज्जत। इज्जत। सो राज आज इज्जत तोड़ाने। इज्जत काय से करता? तुम बताओ। इज्जत काय से करता है? तुम बताओ। एक दो बेर अखबार में तो पढ़ी है हमने। हाँ, नहीं पढ़ी हम तो। सो इतने सीरियस होकर काय कह रहे हैं? अच्छे से तो हम कह रहे, इज्जत कैसे कर? तुम खुजा काय रहे? इज्जत कैसे कर? हमारी जब समझ में आएगा। एक दार तो पढ़ी है अखबार में, फलाने की बहुत इज्जत है। आज आज इज्जत तोड़ाने, जो मौके, अरे जो रोके जे उलू कर। हम कह रहे तुम्हें अगर हमारी इज्जत से खेल गई तुम, और हमारी अगर गांव में बदनाम हो गई, तो घर से कड़ जा बैग उठा के। तुम्हारे घरे हतो का, जितना से हमारे उतना से सब कछु हो गए। बैग उठा के तुम देखे हो बाहर जो झक्का फक्का ले। अच्छा। हमारो बैग क्या उठवा रहे? देखो है। समझा के कड़ जियो। हम कह तुम कड़त देखे हो। अरे घर से कड़ जा बैग उठा के, मई रहिए फिर मताई। रहिया सुबह मताई के। अरे मई रहिए फिर मताई नो जाके, जीने पालो मई जज्जो।